आज होत हे हमर घर साइड इतना बारिश कि इतना अच्छा मौसम, एकदम मजा ही आत हे। अउ ये देखो मोर वृंदू के बहन बैठे हे, मोर वृंदू बहुत छोटे, आप मन देख चुके हो। अउ ये आज इतना बारिश में यार, आज मैगी खाए के बहुत इच्छा है, तो चलो मैगी बनाथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों आप मन के अपर्णा। अउ आज के मोर ये ब्लॉग बहुत ज़्यादा फनी अउ बहुत ज़्यादा मजा आने वाला है, काबर कि आज पहला बरसात होत हे अउ एकदम ज़्यादा तेज होत हे, है ना। तो मोला तो बहुत मज़ा आथे पानी में भीगे के, में बहुत ज़्यादा मज़ा आथे, लेकिन मैं नहीं भीग पात हूँ। ये देखो कितना बारिश होत हे। अउ मम्मी हा ऐसे भी भीगे बर मना करे, काबर कि मोर तबीयत खराब हो जाथे। अउ आज यही पानी गिरे वाले मौसम में आज मैं अउ मोर भाई दोनों झन हमन मिल के मैगी के पार्टी करबो, वो भी गरम गरम मैगी। तो चलो आप मन मोर ब्लॉग में बने रहो अउ देखथन कि हमन मन के मैगी पार्टी कैसे होथे। तो बहुत फनी मोमेंट रही। तो चलो स्टार्ट करथन। पहले तो एक मिनट यार, मोर मम्मी नहीं दिखाई दे, पहले मम्मी ला देख लेथों का करत हे, ओकर बाद फिर चालू करथन। त संगवारी हो, मम्मी ह यहाँ पे दरवाजा के पास ही बर्तन मांजत हे, काबर कि चाय वाय बनाना है इसे करके। अउ फिलहाल अभी देख सकते हो इतना बारिश होत हे, अउ हमर बाड़ी में ना, मतलब कि टीना वीना छाँव अगर हमन कुछ भी नहीं करे हन ना, तो हमर घर में एकदम पानी अंदर आ जाथे हल्का हल्का। तो मम्मी यहीं पे साफ करत हे। यहाँ पे देखो हमन ये मैगी ले ले हन, ये प्याज मम्मी काटे रहिस तेन हरे, ये आलू हरे, ये में टमाटर, मिर्ची, धनिया और मीठा नीम। यहाँ पे सबसे पहले वॉश करहूँ, ओकर बाद फिर मैं वॉश करे के बाद में ये प्याज ये सब काटहूँ। ये नहीं ना रे, लग जाही। अउ यहीं पे बैठे हैं ना, पानी गिरतेच हे। अउ अभी हमन मैगी बनात हन, तो हमर मन के मैगी के मजा चालू रहना चाहिए। अउ एक मोर भाई ह सोए हे यहाँ पे, एक खाए के टाइम उठ जाथे। अउ बेचारी मोर मम्मी यहाँ पे पूरा कपड़ा गीला हो गए, तो देख सकते हो मम्मी यहीं हॉल में ही वो करत हे, का करबो, मैनेज करना पड़थे। तो चलो सबसे पहले कटिंग करना चालू करथन। आप मन भी मैगी खाहू, तो आ जाओ। तो अभी मैं यहाँ सबसे पहले काट लेथों प्याज ला। तो देखो ये प्याज हरे, जेला मैं काटत हूँ। अउ मम्मी, तहूँ खाबे का वो? मोर मम्मी मैगी नहीं खाए, तो वो मैगी नहीं खाऊँ बोलत हे। मतलब वो पसंद ही नहीं। चुप रह। तो देखो कहाँ कहाँ आज मोर भाई है। एला थोड़ा बारीक कट कर लेथों। बड़ी खाऊं बोला तू। दीदी, बड़ी डालने में। ओखर बाद हमन ह यहाँ पे का बोलथे, मैं ह अइसने कट करत हूँ छोटे छोटे बारीक बारीक। काबर कि बड़े करे के मन रहिस हे मोला, थोड़ा सब्जी ज़्यादा डलथे ना मैगी वैगी में तो अच्छा लगथे, मतलब मजा आथे। अउ मोर भाई ह का हे दुष्ट हे, वो खाए नहीं, एखर नाम से मोला छोटे छोटे काटना पड़त हे। एक एक चीज ला बाहर फेंक दिही निकाल के, ओखर ले अच्छा हे कि खुद ही करो लेकिन कर लो। तो ये फटाफट मैं यहाँ प्याज ला काट लेथों, ओकर बाद फिर टमाटर काटहूँ, फिर आलू भी काटना हे, आलू छील के डालहूँ। मैं वैसे तो सिंपल ही बनाता हूँ, लेकिन आज मौसम ही इतना अच्छा है, इतना अच्छा बरसात होत हे कि मैं सोची हूँ कि चलो आज प्याज व्याज सब डाल के बनाया जाए। अउ मम्मी, तोला कैसे लगत वो पानी गिरत था? मोर भाई ल बहुत दिक्कत होथे मोर से, मैं कुछ भी बोलथों ना तो ओला भारी तकलीफ होथे कि ते मत बोल, है ना। अउ अभी देख ले, खाए बर होही ना, टिंग ले खड़े हो जाही, मोर ले अगवा जाही। चुप या। अउ ओखर संग में मोर मम्मी भी शामिल हो जाथे, मैं अउ का बताऊं। तो देखो ये दे। ओकर बाद में मिर्ची काटत हूँ, इतना मिर्ची डालहूँ कि मोर भाई खा ही नहीं पाही। देखो इतना हरा है, आगी लगी ओकर बन में। तो ये मैं अच्छा से मिर्ची भी काट लेती हूँ। तो कम से कम मैं डालत हूँ चार मिर्ची। एकर बाद देखे डाली। कौन? अब पता नहीं भैया, मैं बनात हूँ, मैं खा लूँ। तो संगवारी हो, आप मन भी बना के एक बार जरूर खाना मैगी। मैगी बहुत टेस्टी होथे अउ फट से बन भी जाथे। ओकर बाद फिर मैं ये मीठा नीम यूज़ करत हूँ। मोला हर चीज़ में मीठा नीम अच्छा लगथे तो मैं डालत हूँ। अगर आप मन ला पसंद नहीं हो तो आप मन मत डालना। बाकी मीठा नीम से ही फ्लेवर इतना अच्छा आथे कि वाह वाह हो जाथे। ते नहीं खा समझता, ते खाबे ही मत कर। नहीं खास ना। एक आलू ला अच्छा से पहले छील लेथों, ओकर बाद फिर एला काटथों, ओकर बाद फिर वॉश करहूँ। तो देख सकते पूरा आलू ला अच्छा से मैं वो कर लेती हूँ। आलू मैं थोड़ा ज़्यादा डालूँ, काबर कि मोला आलू बहुत पसंद है। आलू मैं दो ठोक डालत हूँ, थोड़ा अच्छा से कट करके। ये देख सकते हो, पकोड़ा बनाए के मन रहिस हे, मगर मैगी बनात हन हमन। का है, पकोड़ा के में बहुत टाइम भी लगथे, पत्ता गोभी ला पूरा घिसना घासना, तो एक दिन पहली करके रखो तो वो ज़्यादा बेस्ट होथे। तो इतना सा कचरा हो गया, मम्मी मोर उड़ा रही थी, तो ऐसे रख दो, ये बेस्ट है। अब ये धनिया, त मोर मम्मी बोलत हे अभी फटाफट बना लो और खा लो, काबर कि पानी अभी असन गिरत हे, बंद हो जाही, तहाँ महू नहीं मिली मौका। देख सकथो संगवारी हो, यहाँ पे मैं हा आलू काट डले हूँ, दो ठोक आलू काटे हूँ। मिर्ची मैं ज़्यादा नहीं डालत हूँ, सिर्फ मात्र तीन या चार डालत हूँ। ओकर बाद यहाँ पे मैं हा आधा प्याज डालत हूँ, थोड़ा से कढ़ी पत्ता ले हूँ मोर पसंद है करके, और यहाँ पे मैं हा दो टमाटर ले हूँ। और ये सब चीज़ अभी ओमे डालबो, हमन मिक्स करबो। और ये रखा है हमर मैगी। और मोला ये देख देख के ही मोर जी ललचात है, मैं 1 मिनट भी रुक नहीं पात हूँ। अब मैं का बताऊँ। तो चलो चालू करथन अब बनाए बर। तो देख सकते हो यहाँ पे मैं ये सब चीज़ डाल चुके हूँ। ये थोड़ा सा पकत है, यहाँ पे ये रखाए हुए हूँ। आलू, प्याज और मिर्च अच्छा से फ्राई हो जाही, ओखर बाद फिर मैं एमे डालहूँ टमाटर, फिर सब मसाला डालहूँ, ओकर बाद फिर मैगी। त अभी देख सकथो मैं यहाँ पे ये बनात हूँ। त अभी पूरा नहीं बना पाए हूँ, मतलब बनात ही हूँ। पूरा चीज़ डल गए है, मिर्ची, आलू, प्याज सब मैं डाल चुके हूँ। और ये थोड़ा से बस फ्राई होही, ओकर बाद फिर मैं टमाटर पलटाहूँ, ओकर बाद फिर मैगी ला पूरा पैकेट से तोड़ तोड़ के वही में डालहूँ, पानी डालहूँ, थोड़ा से पानी, जितना मैगी डालत हो ओकर से थोड़ा से ज़्यादा डालना, बस एक गिलास ऊपर डालना, ओकर बाद फिर वो अच्छा से बन जाही। ओकर बाद यम्मी यम्मी मैगी खाबो। संगवारी हो, फाइनली मोर मैगी बन गए है। तो देख सकते हो यहाँ पे आप मन ला मैं मैगी दिखात हूँ। ये देखो कितना टेस्टी बने है यार, खाए में तो वो एकदम लाजवाब लगथे हा। त मोर बेचारा भाई हा सो गए है और मैं टॉर्च ऑन करे हूँ, काबर कि लाइट गोल हो गए, एखर सेती कुछ ज़्यादा ही चमकत लाइट में। गोपू, अरे उठ रे। त मोर भाई के डिमांड रहिस यार मैगी खाए के, तो ओकरेच बर बने हे। चला उठ, एल बन गे, आ जल्दी आ खा। बन के रेडी हो गए हे। तो ये देखो अब मोर खाए के नंबर है, तो मैं खा लेता हूँ भाई, मोला एकदम जोर से भूख लगत है। और ऐसा पानी गिरत मौसम में मैगी खाए के मज़ा तो कुछ अउ ही होथे, वो तो आप मन ला भी पता है। संगवारी हो, मोर ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, आप मन मोला कमेंट में जरूर बताना। अउ उम्मीद करत हूँ अगर आप मन मोला सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी से जाओ और सब्सक्राइब करो और ज़्यादा से ज़्यादा मया दुलार दो। तो आज के लिए इतना ही, और मिलथन मोर नेक्स्ट ब्लॉग में।